बिजारी मोड हुगच काई रे। बना छोरारी छोरी जणच काई रे। बना बीजा। 20 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। देख भजन काई काई हो, कु कु होयो देखो जरा। घणो सुंदर भजन बोली बाई। वाह, वाह। पूरो 1.5 घंटा बोलीस। पूरो 1.5 घंटा भजन। वाह बाई वाह, कोम। हाँ। केनी के कागी कारभार कोटर कचेरी थोंबा हेले हेल। हाँ। तारी आड़ो हांगन हात करेवाळ। काई तारी भजने गे? हाँ। येती लोक उदारे जास भजने ते काबू भिया काई करोच। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर् महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। कसे काई करोच? ई काई वात छ कच? काई वात छ केरो? गुरु ब्रह्मेर नाम कालच केरोचु। हाँ। म भूलगो र लार से जैसे बोल बोल ना। हाँ। काई भूलगो अशी। मार भजन छ वतरार तमार सारवी छेनी। अन वंदेन सार कळच क तबला बोलो जो सांभळच कचो, तारी बोलो जो सांभळच। हाँ। म केरो चु, ई काई कोरी कोरे रकेन छे केरो चु म। हाँ, हाँ, ओरच समझ के। एक भजन गोरमाटीरो, दी तीन भजन कोरी कोरे बोलची, जात्रा गोरमाटीरो छ भाई। हाँ। गोरमाटी भजन बोलणू लागेच, ते जना कळच, आधी वाते हमार, ए बाई, तमेन कन्नड आवच के? बाई म्हणजे कन्नड कळेच नी। आधी जणीन कन्नड आयेनी, येर वात काई कळे उंदून। हाँ, आपणे वातेच कळेवाळी उंदून। कोनी का? हाँ। अन बाई काई की कळच काई वेंडो, कळच काई रे। हाँ। तोन नसाबेरी वाते कळच काई रे। पण ई नसाब तमार साम से तांडरी नसाब करच काई रे। ये हेटेती जवाब दे रहा, ये से तांडरी नसाब करेन लगाड़ दे, गप देख, छेटी बेसन देखते हूँ ये। ना, वंदेर साम से तांडरीज नसाब करच काई रे, हमार साम तांडरी नसाब करच करे आपण साम। हाँ, हमार साम माटी करच, माटी। माटी, मरद मुचाळे माटी करच। माटीच मुचेवाळो माटी नसाब करच। जमी थेपडन वाते करच। वाते करच। हाँ। अन कळच काई मेलाळो, कळच काई। मेलाळो को तो उंदरो भजने मायरो डोकर को तो पियेन दारू वन ढूंढन लाईच के होटो। जना वन भांडरीस। काई गरज पडरी ती भा ढूंढेन। हाँ। ऊ मेलाळो छ, ऊ कती जान मरजा कानी, डगरजा कानी, गरज काई वेती येन वोती। पण वो मेलाळो ती कसे तू भजन हेट, हेट तो मेलाळो मेलाळे सारू तार बापेर घरे ती कसे नाही तू। हाँ। वातेर पॉइंट चाहे नी जरा। पॉइंट कोण रे, तू हुशार छी तो कळच कोनी। वोन बकळ कळच कच वोन। येन कळच निर्भया। तू अतरा भेवडा बी छी। पण तू तांडरी घरेन गेच काई, तांडरी तार घरे नाहीस। कसे नाही? तांडरी तार घरे कसे नाही हो? हा, आता से देख पाई। निकानी ई मेलाळो छ, येन धुंडेर गरज काई छ? काई छ? हा, हनुच वात। भजन चालू। हा। देखो बा। हा। जते तोनी काकरी पर चकमक पडेनी। जेतोनी अंगार झडेनी। तोनी अंगार निकळे, अब तवा तपोच। अब निकळगो अंगार, अब सळगच अंगार अब। अब मन घडी घडी माई बापू गुरु केरी जो काई भांडो, म भांडो तो ई भजनच बोलेनी मार हातेर माई कती बी। काई कर्या जायत कन छोड रे जाते तो। मजर भांडो कोनी। हा। धुजणो मार हाते मजो गळा भजन टेजे पर आयन। हा। पण मार भेने बेटी बेटी चेवडी। हा। जर सारू म हसाबेती वाते कररो छु। हा। चाले तो हसाबेती चाले बस नी। बना बिजारी मोड हुगच काई रे। बना छोरारी छोरी जणच काई रे। बना बिजारी मोड हुगच काई रे। छोरारी छोरी, बिना बिजारी मोडे हुगच काई रे। छोरारी। हा, बना बिजारी मोड हुगच काई रे, बना छोरारी छोरी जणच काई। वा रे, वा रे, वा, वा। छोरी, बाई की मार म जण लिदी चु कला। कत कत जणी पछी? मार म जण लिदी चु क्यो? हा। कोनी का? 2 वरस एक दोई टांडरीन एकच खोलीम रकाडो, जणच काई देखू छु म। कना कना जण बाबू। रकाडो, ऑब्जर्व करन देखो तम। हा। 5 वरस एकच खोलीम टट्टी घालन रकाडो दी टांडरीन। वो दोई टांडरी एकादी छोरा नी कानी छोरी जणनो। हा? हा। आ तो ये मोटी बा। निकानी कत्ती मोटी है। बना बिजारी मोड उगच काई, छोरारी छोरी। बना बिजारी मोड उगच काई रे। ए बना बिजारी मोड उगेनी, बना डोकरारी डोकरी जणेनी। ई वात ध्याने मा आवच काई रे। बना बिजारी मोड उगच काई रे। हा, बीजा स्वाई मोड हुगेनी बाई। बीजा स्वाई हुगेनी, छोरा स्वाई छोरी जणेनी। जणेनी, जणेनी। अतरा भला मोटापण मत कर तू। हा, हा। तू जर अतरा अब केरीच के लागो, मार राग, मार बाप जेच छ, तार बाप जेच छ, मन ई मालम छ। छ, छ। तम कुकु जे जे मेलो छो, मन से मालम, तमार से जजमेंट माई भजन बोलो वालो छु म। से बोलो वालो, से देखो लागो। म सारी देश फर मेलो जगड़ो, म काई आतेरो मनक्या कोनी। कोन, अन काई की ऊ धोती केती बणी छे? केती बणी धोती? केन? धोती केती बणी? रुएती बणी। रू काई माटी छे काई बाई मनक्या छ? देख, देख। रू माटी छे बाई मनक्या छे? धरती पर से बेटो छ के लागो, धरती कुण छे? धरती कुण छे कना एक गीत बोलू छु म। वोर ऊपर हरदास मन। तम देखो, आपण खेतेर माई बियानो पेर नाके, तसेक सांभळ तो। खेते माई बियानो पेर नाके, आवडी मोडे वेगी। वेगी, वेगी। 1.5 महिना पाणी नाही तो आवडा आवडा चिरा फाट जास। फाट, फाट। ऊपर मुंडो फाडेन बेटस। ये धरती फाटस कोनी? आवडा आवडा चिरा फाट जास। ओन मेळे वाळो आवस नी कोई कोई। चिरा केती बुराव छे? हा। हा, ऊ कुण छे? ऊ कुण छे? हा। भगवान नी केना के, भगवान कच मन भगवान। हा। म भगवान नी का? काव, काव। भगवान कच मन। कच, कच। पाणी ना आय तो धोका छा पण या भगवान। या मेघराज। आजो रे मेघराज। हा। का के को ये भगवानी, हनु केरे ती। कसन कच बोल। का भगवानी का के कोनी? भगवानच कसन के। हा। ऊपरेती पडच मारो हीरा, जना हेटे बुरा तारो चीरा। आ ऊपरेती पडच मारो हीरा। ऊपरेती पडच मारो हीरा, जना हेटे बुरा तारो। मेघराजा कच वेडी मन। नाय तो सुकाले जीवेन। मन आसो दिखायो तू छोरा। भरे तारो हीरा जना। मन छोरा कच, मन छोरा। अन म भगवान छु। हा। हा, बाप कच मन, भगवान कच मन। कच, कच। कोनी का? हा। अरे गामे माई पटल्यारी चावडी छ। ओत 50 गव भिया गवडी छ। ओत गराशाये कालो जाहीरा। ऊपरेती पडच मारो हीरा, जरा हेटे। हा, हा, हा। म समाळरो छु कतरी वळारो। कोनी, कोनी बापू। मन खर काई काई के देरी छन ऊपरती मेलाळो कस काई मन। माहिती काई तो एकच। वाय धोई धाई भली आई तू। हा। आ कलागो म नाचू छु कलागो नी गप तो नाचे सारू जला मेले छा। मन बोला सारू बोला। कामच नाचेरो छ। हा, हा। इंद्रदेव रकाड मेलो तो नर्तकी अप्सरा से नाचेवाळी। नाचेवाळी रकाडो तो। नाचेवाळी जे ती और। हा। वो आता कोई तपस्या करना के तो नाचेवाळीन मेलन साधुर तपस्या भंग करातो तो। कोनी का? वो अप्सरा छो तम। हा। कंडू ऋषी। हा। एक अप्सरान पकड लिदो तो 16,000 वर्ष छोडो कोनती वनवती हाती माईती। वा रे वा वा। से कोण छु म, तोन काई इतिहास मालम। ये माटी काय छोड केरो देगा। हा। करन केरे जा। हा। आजूबाजू गामे माई पटेल्यारी चावडी छ। ओत सोसाट बांडी तुंडी गावडी छ। ओत एकलो ज भररा छ। उफारेती फडत मारो हीरा। हा, भजन मुद्दे पर छ भिया। पृथ्वीर अन मेघराजार भजन बोलरो छु म। ये हमेनच केलो के लग जाय आपण। कोनी, केनी कोनी म, हानु केवाळो लबाड माटी काव म। वा, वा, वा। केनी काई कोनी म, मार म बोलू छु। अरे तू बोलरे पण लोक लगाडलच नी ऊपर। चावडी पर 15-20 की गावडी रे, डुंडी सिंगेरी, ओळी सिंगेरी, वसी सिंगेरी, असी सिंगेरी, बांडी, टुंडी गावडी रच। काई एक गावडी रच। 50-60 गावडी रच। आपण आता ओर माई एक गराशा रच। एक तो सांड अतरा लोकुन हरारो जबे लगा। वो गराशान। हा। हल्लीर माई मोठ हाटेती ला 51,000 देन छ कोण छु म। छ, छ। 150, 300, 500, 400 री तम। ये काय ते नचोन काढे री। केणा टेम कच कोनी रे, लाख रुपयारो बाप। वा रे वा वा। कच कोनी आपणे? कच, कच, तीन डोकडोरा केच कोनी? तीन जमणी मा कच। हैं? पण लाख रुपयारो बाप कच कोनी तोन? अन तीन दमडी री याडी। काय रे कच ओन? तीन दमडी री याडी। वर हाते मी झांगरी। तीन दमडी न आवडी भली स्टेज पर वाते करे कसेन चाय। चाय, चाय। कोनी का? एन ज्ञान कना मळो। मग कतरी वातेर क्वेश्चन केची एखादी आन्सर दे, देखो तो सारी मलकेन मा हे मेली छे। एक तो की कोनी पण वरो ऊज बक्की। सामळ एवढी। हा। भजन कच। वा वा। सासू कुंवारी छ न बोडी सुवारी छ, जणाए वाळा छोरा जणी। सासू कुंवारी छ न बोडी सुवारी छ, जणाए वाळ। हा, सासू कुंवार छ कच। वा वा। अन बोडी सुवाडी छ। सुवाडी छ। आई जको छोरा जणीच। जणायन आई ती जको छोरा जणीच बाई। बाईरच वात छ, बाईच के जणू बोल। बाई केणू लागे छे ने। हा। अशी वेती अनमोल चीज। कळा वेडी रो भेद। हा। असो विचार छ बाईर भेद करणू लागेच, गुरु स्वाई मळेनी। थांब। कुण दिनोर पिसाई? कांतू राठोड, 21 रुपया बहुमान दिनो, धन्यवाद। अन चालू भजने सुरुवात। हमारो मेरू राठोड, हा, रमेश राठोड, वरे संती 11 रुपयारो बहुमान, धन्यवाद। हा। देखो रे भिया। देखो, देखो। आपण सेत बेटे जको रुमाले वाळ छा। छा, छा। पागडी वाळ छा। पण एवढी बी फसाडी वाळ छ नी। हा, हा? नामच के नी, अब होटो चलो वो। हा, हा, मार दोस्त री, पेना। बाप रे, ओले। विठ्ठल सरी तांडावर संती 10 रुपयारो बहुमान, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। मग कम से कम 40 वर्ष लात सेरी तांडी भजन बोलो ना आया तो मार्गनी। जको आजच भळो गाई दोनो। हा। हा। देर सारू। आता बेटे छे नाये खडा बांधन पागडी, मुंडेती सुदो बोले हलकट उगडी। आता बेटे छे नाये खडा बांधन पागडी, मुंडेती सुदो बोले हलकट। ए, आता बेटे छे ना साबी सांभळ उगडी। बेटे छे नायकडा बांधन पागडी, मुंडेती सुदो बोले हलकट उगडी। हो, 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 हो। आत बेटे छे नायकडा बांधन पागडी। मुंडेती सुदो बोले हलकट उगडी। वारे, वारे, वा, वा, वा। काई केच? हा। ते शाणेती लोक बेटे छ। बेटे, बेटे। मोठे मोठे आछे लोक, ज्ञानी लोक बेटे छ। बेटेच, बेटेच। इंदेर माई मेलाळो केतू तो कळणू लागच। कळणू, कळणू तर सरम सुटणू पडच। हम मेलाळे रे तो तम काई मरगी छो काई, तम तो धोय सारी छो हमारो। हा। तम आई जो कोणो धोय सारू। वरस सारू लाय। आई जो कोणो बाटी करे सारू। वरस सारू लाय। अब ऊ केने हो? हा। हेटरो केरो तो ऊपरे कोनी की, पण हेटरो केरो तो आंगळी काई वच क लागो। वा, वा। आंगळी तार कन छ, आंगळी मार कन छ। छ, छ। सात धातुरो पुतळा छ, 3.5 धातु मायेर छ न 3.5 धातु बापेर छ। छ, छ। जना चार धातु भळ जावच, जना छोरीर चार धातु भळगे तो छोरीज वच। वच, वच। छोरार चार धातु भळगे तो छोराज वच। वच, वच। पछ एकला छोरा न एकला छोरी का जणच? काई नाही, काई छ ओ भाई। कृष्ण ई कारण छ वरो। छ, छ। तार कन आंगळी छ तो मार कनी आंगळी छ। छ, छ। सात धातु केन कच। हा। कुणसे धातुती काई काई तयार वच। वा, वा। येरो विचार चावच। चाव, चाव। कारण केरो छु म। गप बेस को कतो। कनी लावच। एक वाते साची तो हजार लबाडी करच। ती बोले तो हजार लबाडी, मुंडेती सुदो बोले हलकट। ओ हो हो, काई कच? गपज बेसन खो कतो हर केरी कजाली आवच। तम बाई मनक्यान गप घरेम रो को, केरी केरी काई ठालो ठालो काई काई पाळ आवच। काई ना काई मोलच लावच। गप बेसन खो कतो मोल कजा लाव। लाव, लाव। कोनी का? हा। एक सासीन हजार लबाडी जोडना कन घरेरो घर कोल्या करेवाळी तम तो छो। येज, येज रच। सारी घरेर किरकिर लान भरेवाळी तम तो छो। छो, छ। एक घरेर दी घर करेवाळी तम तो छो। येज, येज छ। कोनी का? हा। भाई भाईन लढाई लगाडेवाळी तम तो छो। येज, येज। हिरे तम देख रे छो दाडी पिक्चरेर माई। हा। हिरोनी कम कुटा खरारीच रे हिरेन। बक्कळ कुटा खराव। अब हाल तो हिरोनी कम कुटा खरारीच का हिरेन? काई मारच रे। सारी जगेरो मातो फोडा नाकीन सत्यानाश कर नाकीन अजी काई करा केरी? अन देशेरो कराव राष्ट्रपती कुण छ? हा द्रौपदी मुर्मूरो छ। छ, छ। कोण काई तम बाई बाई भेळन कर नाकी का? काई छे नी। तांडरी हमार घर भर जतन करीच, येने खुर्ची दाके दिने छे। देना के, दिने तो काई ठाल खुर्ची बसार म्हणजे काई अधिकार दे मेलेच का? अधिकार करो धणी मोदी। एकलोच करो। सारी देशेन चित्तपट करो, एकलोच करो। ऊछू मा। रातो रात बंद करो। ठाल खुर्ची पर बैठेवाळो कोनी। हा। ते सारू कच। वा, वा। आता बेटे छे ना हे कडा बांधन पागडी, मुंडेती सुदो बोले हलकट। साधू कचा तो ना या संत कचा तो ना, मानी कोनी बाई तू तो केरी वातेन। ओ हो हो। आज एक वात हरदाव की मन। बाई काई की? तिन्ही देवेन बाळा बणाई क लागो अनुष्या याडी। बणाई, बणाई। हाव का? तमेन भुंगळो नचाईस कचू। भुंगळो नचाई क लागो। वा, वा। आणि तिन्ही दे, ए, तोन की कोनी कर जना भुंगळो नचाई करन? ए, बोल नी रे अब। ए, झिबऱ्या। भुंगळो नचाईच की कोनी का? हा। हा, तोन केरी ती जना। जेर सारू म केरो छू। हा। तू भुंगळो नचायवाळ मारो पाणी कसेन मांगेन आई? अरे, येती कत नाचो ऊ। कोनी का? हा। अनुष्या, तिन्ही देवेन बाळ करेवाळ, तिन्ही देव घरेन ऋषी लेन तार माई कवडाको ताकद छ केन ओळखेन आये ते। पण वोन तो नक्की करन लाडो। ओळखेन आये जना तू। हा। अत्रे ऋषी कन कसेन गी? मालक, आपण घरेन क लागो दिन साधू आयेच, अन मार कन क लागो, नगीरो भोजन मांगरे। अनमोल भोजन मांगरेच। हा। अन नगी वेन खरा केरेच क लागो, काई करू कर कसेन कियान। ना कमोडे लोटा माईरो पाणी दिनो। हा। जना ऊ शक्ती मार छ, ऊ तार कोनी तार। कोनी। उसे शक्ती हमार छ। हा। हमार सवाई चालेनी, हमार सवाई। चालेनी। जागेमा सूर्या कच मन। उजाळो देरो छू ब्रह्मांडेन। तारे नामेरो खेल कळच काई रे तोन? कळच काई वे। भजनेरो सार कळत। ए कळच काई बाई, कळच काई, तोन भजनेरो सारो। कळच काई वेंडी, कळच काई तोन। ए सूर्या देव कच वेंडी मन, वजाळो देरो ब्रह्मांडेन। ईन तेरी वाते कळच काई। कळच काई छोरी, कळच काई, तोन भजनेरो सारा। सूर्यादेव कच मन सारी ब्रह्मांडेन वजाळो करेवाळो। पछ एखादी सुरणी देवी रेर रे। हा, हा। वजाळो करेवाळी। रेर, रेर। एखादी सुरणी छ काई भा? छेनी, छेनी। छेनी नी? छेनी। सूर्या एकतोच। छ, छ। सूर्याती सारी ब्रह्मांडेन वजाळो रे, वजाळो। जेर घरेमा माटी छेनी, ऊ बाईरो घर अंधारो रच कनाई। कच, कच। माटी कसोई कानी र। हा। वेंडो र कानी, बावळो र कानी, कसोई कानी र। जेर मातेर माई, कपाळेर माई, जो मांगेर माई कुकु रच। हा, हा, माटीरो। ऊ बाई तीक जलस दिखावस। दिखाव, दिखाव। जेरो मांगेमा कुकु छेनी, मुंडकी दिखावस, ए वेंडी। वन कोई कोई जल्दी कती कती आय लेनी वन। आवडी ताकत, हा। मार माई छ मारे। माई। ओळखन देखाय वातेन। खरो खोटो कळच या तोन। पडगी भुलाडी वेन हिंडच काई। कळच काई छोरी, कळच काई। आ बाई केरी, तमेर वजायरो एकडी, बोलरो एकडी, तमारो काई सार छेनी, ज्ञान छेनी, काई छेनी। पण हमार सेवा भाया नगारा वजाय, दू, दू, दू करन भाटारो नगारा वजाय नी। भाटारो नगारा। तू बोल मत, म बोलो कोणती कतरी वाते करेच तोणी। तमे भजन बोले मालम छे कोनी? तम बोलनू ना, हम बोला ना, तम न बोलनू, तम काई भी को, हम तमेर काई कानी। हम बोलाचा गप हासू कराचा। जते तोणी आपण भजन्या डिस्कस करानी। हा, हा। इधर भिया, एवढी सांभाळ। आपण जर भजन हानू कॉम्पिटिशन न लिहिलं, एक की कोणी बसाळतेत, एक बी कोणी राळतेत। दीटो झोकन घालो मग भेबरो माई। निकानी एक बी कोणी बेसेन, मन मालम थमेन भजनेर कावा काई छ कोण। एक बी रेनी, देखा कतो रेनी येता। जेर सारू। हा। बोले बोलेर माई काई तरी भूल चूक वेजा, तमार तो वेजा, हमार तो वेजा, से देख लेन जाणो पड़च। अन दाड़ो निकळे तो ये लोकून बसाणो लागच। तू काई मार दुश्मन कोनी, म काई तार दुश्मन कोनी। पण भजनेर सहार छ। हा। भजनेर सहार छ, सारे पर्यंत जाणो लागच। भजन बोल बोल बूड वगैरे हमें काई तम शिकावाळ सो ज्ञान। हा। जतरा महाराष्ट्र कवि छ से लोक मन ओळखच। महाराज के से वाते करीनी होती। तमेन मालम छेनी, म काई आजच भळे छो तो मार हातेर माई। जेर सारू, आते तोणी भजन, अन देख बा, हात जोडून केरो तो लोक सोजाच निकाणी, 15 निकाणी 20 मिनिटच भजन बोलणो। आतो भजन एक एक तू काई केव मन हरदेरच, म काई केव तोन हरदेरच, दसे दसे चालच, अज एक एक शब्द बोलतानी, पण लार काई तो देवे धर्मेर बोलन दाड़ो काणा केरो। बोल सद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की।